कमल मुरकूं लताड़ियूं वियूं गज़ल एहसास मारिया विया। कमल मुरकूं लताड़ियूं वियूं गज़ल एहसास मारिया विया। असांजे प्यार जी पुठिमां नवां खंजर गुज़ारिया विया। पिरीं ही हादसो नाहे रिवायत आ कमीणप जी, दगा सां दिल भरियूं छाणे वफ़ा जा शहर ॿारिया विया। ख़बर नाहे किथां आई मिज़ाजनि में मुअल मौसम, कंडनि जी आजियां थी वई टिड़ियल मोतिया धिकारिया विया। टिड़े को टहक छा हाणे रड़े पियो रूह नगरीअ जो, रोहीड़ा जिस्म गोलियनि सां हिते आहिनि सुम्हारिया विया। ॿुधायो हिन ग़ुलामीअ खे ॾियूं नालो नओं कहिड़ो, असांजा अंग चौकियनि ते सदा आहिनि निहारिया विया। जॾहिं फुर्सत मिलई थोड़ी तॾहिं तारीख़ हीअ लिखजां, गुलाबी पेर टांडनि तां हिते अक्सर गुज़ारिया विया। पढ़ी ॾिस धूड़ धरतीअ जी हक़ीक़त ॿी न का आहे, पढ़ी ॾिस धूड़ धरतीअ जी हक़ीक़त ॿी न का आहे। वरिया तूफ़ान थी आहिनि वचन जेकी विसारिया विया।